झिक। तीन ठे ढेकरा राखे रिस, कतका मेहनत करके टोरसी टोर के राखे रिस, ओही दे जात हे रिस में भाग गे, अघवा गे, लेके के। चल जी, नी लागे, भगवान दे दिही हमन ला। तो संगवारी हो, मोर मम्मी अभी 1800 के टिकट लिस हे, अउ 1800 में देख सकत हा। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, अब अपन देखत हो नजारा यहाँ के खेत खार, खेत खार में स्टार्ट करथों ब्लॉगिंग। और रोशनी देख सकत हो, वो दे कैसे लकड़ी ला टोरत हे। और कल के ब्लॉग में अपन ला बता रहे हों कि ओ रोशनी लकड़ी एक बोझा लान रहिस ना, तो अउ टोर के रखे रहिस हे, त अउ आबो कहत इसमें कि हिम्मत त अभी कनिहा दरद देत होही, कल चल देबो। तो आज सुबह सुबह आ गए हैं ना, वो खाना भी नहीं खाए के, सुबह सुबह निकल गए हैं ना। देख सकत हो रस्सी, आज रोशनी टोरत हे। झिक। नहीं टूटा थे। चल भाई के चल, वो मेन लकड़ी जगह चल जल्दी। चल, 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 चल। तो रोशनी आगे आगे देखो कैसे दरंग दरंग रेंगत हे, कहाँ जगह लकड़ी छोड़े हे त। तो चलथन अउ लानथन लकड़ी ल झिकत झिकत। आज महू जावत हाँ, सुबह सुबह खाना पीना कुछ खाए नहीं हन। तो संगवारी हो, उल्टा हो गई जी। ये जगह लकड़ी राखे रहिस रोशनी, तीन ठो ढेकरा, ई जगह राखे रहिस, ई जगह, ई जगह। लेकिन कोन लेगे तेलीच पारा के, हमर जो मोहल्ला हे, जगह तेलीच पारा के वीडियो देखत होही आप मन, त तीन ठो ढेकरा राखे रहिस, कतका मेहनत करके टोरसी टोर के राखे रहिस, ओही दे जात हे रिस में भाग गे, अघवा गे, लेके के। मोला काल कहत रहिस हे, लेकिन ओकरे मुड़ कान कन्हा पिरात रहिस, ओकरे बे कहे डबल मत जा कहे। त मोला भी दोषी देत हे, अउ का करबे अहू ला, अउ लेके ही तेलीच मोहल्ला के मन हे, हमरे पारा के मन हे, ओतके मेहनत कर टोर के लान रहिस। का मतलब जी, दूसरे के लेगना अच्छा बात नहीं हो, बाकी काय कबे आजकल के कलयुग में इंसानी दुनिया, अउ जेकर ला खाए तेकर ला ना हपसी हो जात हे। जोन लेगे हे तेहा जी के नहीं खाए। कतका मेहनत से टोरिस रोशनी बिचारी, का ल बताओं मैं, बहुत मेहनत करे रहिस जी। इस जगह रहिस, इस जगह, इस जगह। छेरी चरइया आ रहिस कहत हे, छेरी चरइया दू तीन झे आ रहिस शायद हमरे मोहल्ला के, मोहल्ला के, लेकिन वो आदमी ह लेगे, वो देखत होही वीडियो ना, त समझ जाही वो आदमी ह। आए बिचारी देखत ह, रिस भर गे एकर। चल जी, नहीं लागे, भगवान दे दिही हमन ला। इच मोहल्ला के ये, तेलीच पारा के। वो छेरी चरा मन चिन्हे ना? चिन्हे भड़वा मन ला। हाँ, वही भड़वा मन हरे, भड़वा हो तो मोला जी के नहीं खाव रे। तो संगवारी हो, फाइनली सड़क में आ गए हन। आए दे लकड़ी पाए हन बस। त खाना पीना खा के फिर से रोशनी अहूँ कहत हे ओदे। त आबो अउ काय करबो। तो चलो फटाक से खाना पीना खाथन घर जाके। संगवारी हो, घर आ गए हन। आए दे बास खात हन दे। देख सकत हे दे, रोशनी भी बैठ गई है ये दे। त संगवारी हो, ओतका टाइम में खाना पीना खात रहे और रोशनी मन चल दे लकड़ी टोरे बर, और मोला छोड़ दे घर में, मोला नी लेगिस, काबर घर में भी रुकना जरूरी रथे, कछु कहीं रथे, कुकुर बिलाई घर में पेल देथे ओकर बर। तो फिर से मैं आ गए हूँ, अभी बज गए हे 12, बहुत समय हो गए हे, और रोशनी मन चल रही, चिल्लात हे मोला देख के आ जा कहिके। तो मैं चलथों वहीं पर, और जो भी कुछ लकड़ी हे तेला लानबो, और काल के लकड़ी ला रोशनी टोर रहिसे, लाकि ओमा चोरा के लेके आने मन, त का करे सकबो, ओकर पेट कभू नहीं भरे चोरी करही तेकर। तो मैं चलथों वहीं। तो संगवारी हो, फाइनली मैं पहुंच गई हूँ। ओतका टाइम ले चिल्लात, ऐसे लागत हे कि मोला नहीं देखत हे कहिके ना चिल्लात रहिसे, ओ जोर जोर से, जोर जोर से। तो अभी मैं पहुंच गई हूँ, और देख सकत हे ये दे लकड़ी ले दे रस्सी बांधा हे, तीन ठे रस्सी सादा सादा दिखत हे। तो चलो फटाक से रोशनी जोरत हे, जतका बनही ततका ल बांधही, और नहीं बनही त मैं घिल्लात लेगिहा ना रोशनी, लेगिहा घिल्लात। अब सख्या ओतका लेगिहा। देख ना, एक बार घिल्ला के देख। हाले तो बन जाही, चल साय साय कर। तो संगवारी हो देख सकत ह, रस्सी में बांधत हे और रोशनी भी दे यहू ल बांधही, और मेह लेगिहा दू ठो लकड़ी देख सकत ह, एला मैं घिल्लात लेगिहा पटकत। तो संगवारी हो, फाइनली लकड़ी ले बांध डारेन, सब कुछ कर डारेन और लेगत हन। ए देख सकत ह, तीरथ ह, ओमन ह देख सकत हो, काफी दूर चल देही। संगवारी हो, आवत हे, आवत हे। पटक दिस। संगवारी हो, लकड़ी लाने के बाद ये झुपत हे, अब ऐसे लागत हे कि ले ना कुछु धरे देवता, मुड़ी ला डोलात हे थोर थोर, देखत हे कैसे करत हे आँखी ला। तो संगवारी, आप मन देख सकत ह, मम्मी ये जगह काय लॉटरी वाला कार्ड निकालत हे, तीन चार कार्ड हे, त का का फंसी कहत हे, ठीक हे। चार्ज निकले हे देख। तो अभी देख सकत ह का का निकलत हे, का निकलिस हे? वो बिना बैटरी वाला चार्ज। बिना बैटरी वाला चार्ज। एक ठो। अउ का हे, दिखा तो। अब खोलिए, जो निकलेगा भैया सामने। ओ, दो रोटी गरम वाला, वो दू फंसी कहाथँव ना मैं। अब जो फंसेगा भैया, वो तो हम देबे करेंगे। रोटी गरम वाला। वो दोनों में क्या ठफे नहीं फंसी? इसमें क्या है भैया? बड़े रहिस का तीनों बड़े बड़े थोड़ी भर दे रहे। 100 रुपया दे हे मैं दे। इसमें लाइट है भैया। कहाथँव ना मैं कानी, दोनों में फंसी है। इसमें हॉटपॉट है। ये दे 100 रुपया, दोनों में फंसी है, 100 रुपया। दिमाग टकरा गए रे। ये लाइट है आंटी जी। 1800। इसको 2 घंटे चार्ज कीजिएगा, 8 घंटे जलाइएगा। देखो, चार्जर दिएगा, चार्जर। मोबाइल चार्जर, मोबाइल के चौड़ा वाला पिन से चार्ज होता है। 100 रुपया नगद लीजिए, दे दीजिए। ये लीजिए चाची, 100 रुपया नगद है। एक साड़ी है। रोटी गरम वाला। हाँ, ये रोटी गरम वाला है। ये हॉट सॉस। देखा तो जी बोला मोला। जोड़वा दीजिए कार्ड पे। कहाथँव दोनों फंसी और मन देखिए भैया, एक 100 रुपया फंसा आंटी जी, एक हॉटपॉट ये वाली, एक लाइट और एक साड़ी, चार आइटम। 1800। चलिए। 200-250 वाला। काल नहीं खोले रहे 50। 1800 में बस ये साड़ी मिलिस हे, तीन सामान का दे। हाँ, जो जात तमका थे वही। एको ठा परता नहीं परिस का बोला। तो संगवारी हो, मोर मम्मी भी 1800 के टिकट लिस हे, अउ 1800 में देख सकत हा, ये दे रोटी गरम करे के, अउ ये दे टार्च बिना बैटरी के, अउ ये साड़ी, बस अतकीच मिलिस हे। ये है वो चार्जर वाला फंसी कइसे कहाथँव ना। अउ टीवी फंसे रहिस हे। तो पहली फंस गई रहिस हे। हाँ। टीवी या तो फंस गई। लोग देखाथे तो। हाँ, हो गया, वो का है। तो संगवारी हो, अभी किरोन 1-1:30 बजे संगवारी हो, 1:30। अउ दे खाना खाबे भिड़ गे हँव मैं। अउ रोशनी भी देख सकत हा खात हे ओदे। अउ टीवी ला देखत हन, अउ खाना ला खात हन। तो अभी किरोन संगवारी हो, 8 बज चुके हे संगवारी हो, खाना पीना हमन खा डरे हन। अउ रोशनी भी खा डरे, कइसे डोकरी? हाँ हो डोकरा। हाँ, ए कहानी छत देखत हे जगह। लहसुन, कल वाला लहसुन नीचा दे बैठे बैठे टीवी ला देखत हन हमन। अउ ओतका बेर 12 बजे से अउ हम ब्लॉग नहीं बनाए के बीच में, अब बिने बना डारे रहे काफी ज्यादा, ओकर बर नहीं बनाए रहे हूँ। तो आज के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू संगवारी, फुल दबा के फुल सपोर्ट करू भी मस्त बढ़िया से। अब एडिटिंग थोड़ा बचे हे, थोड़ा हो गए हे, तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए रोशनी बाय बाय। बाय।